के देख के डरे के जरूरत नहीं के हमारा ऊपर नु सलुआ के चुरई ना के बैठल बिया। हानि बाटे 2017 के जब वो हमारे क्लास में पढ़त रहे, ओकरा बैग में से हम चिप्स निकाल के चुरा के खा ले रही नु, तब से वो हमारा पीछा छोड़ते नहीं। मेरे लगभग 4 बजे बड़ा रोवे के आवाज आवत रहे। जब उठनी तो पता चल हमर खिड़की बेचारा रोवता लागल कि जब तोनी ना रहला सन तो हम बड़ी साफ सुथरा रहनी, लेकिन जैसे ही तोनी के घर में कदम पड़ेला अपने देखन हमरा के गंदा कर देवेला। सिया गइल बाटे परीक्षा देवे आ घर में तो बाटे ना आएगा अपन गमछी देबे ना करेला मुंह पोछेला। हम जर्निया नहीं खेऊ जब रहेला न तो हमर गमछी लसार लसार के पूरा मैल कर देला। दम लगा के हईसा, दम लगा के हईसा। ओ 12 दिन से पारा ताकत नहीं है कि कभी निकलस कि इनकर गमछी के भी उहे हाल करी जौन हमर गमछी के कइले रहलन। आ कोई नहीं गेटवा बंद कर देनी है आ देखे लगनी कि कोनो आवत तो नहीं खेनु आ जाके पसीना उसीना खूब बहा के आ पोछ पाछ के फेंक देले बानी। अरे श्वेतवा ना नहैली सकारे तोरा के मने काही बताई हम तोरा के दिन भर नेवावे नहीं तबो तोर देह से गंध मारेला। इला न तोरा के गेट के बाहर